संगवारी हो, ये ह ओकर मम्मी ए, ये ह ओकर लइका ए, अउ ये ह पाए हे, ओसने बनाए हे, ये दे हाथ ह, एला अइसे पाए हे ना हिमानी। जय जोहार संगवारी हो, हमर सीजी व्लॉग में आपके एक बार फिर से स्वागत हे। अउ आप सब कैसे हो? आशा करत हव बहुत बढ़िया होइहा। अउ अभी सुबह के बज गे 9:30, हमन नहा धो के तैयार हो गए रहेन। आज नल बिना 7 बजे आ गए रहिस हवय, त हमन ह यहाँ टेप नल से पीथन, जो गाँव गली में आथे वैसे वाला। तो ओहा सुबह आ रहिस हे 7 बजे, त हमन जल्दी जल्दी, हिमानी, हर्षु, मैं करके जल्दी जल्दी खाना तो बनाता रहेन, ड्यूटी गिस हे तेकर बर। अउ 7 बजे हमन खाना वाना बना के रेडी हो गए रहेन। त अइसे पानी ह, त हमन जल्दी जल्दी नहा ले हन तीनों झिन, कपड़ा वपड़ा धो के साबुन वाला पोछा ओछा मार घलो डारे हन। सब बुता हो गए हमन के, खाना बन गए हे। अभी मैं खाना बनात रहें, त भात दे दे कुकर में रांधे हन, अउ साग ह दे आलू के भुजिया हे। हिमानी ह भूख लागत, भूख लागत हे कहिके कहत रहिस हे। अभी रोटी खात रहे 7 बजे, अउ 9 बजिस हे अभी, 9:30, अउ फिर भूख लाग गे ओला। 9 बजे कहत रहिस हे, मोला भूख लागत, भूख लागत हे, त जल्दी खाना बनाए हन अभी मैं। त 9:30 बजे बन गिस हे। अउ वो काय करत हे, काय करत हस ओ? ऐ? बतावा त देखन दे ड्राइंग ला। कइसना ड्राइंग बनाए हस? संगवारी हो, देखत हे का का ड्राइंग बनात हे। एमा लड़की लड़का छापत हे, दिल कटिंग कर लेथे यार, देखबो एतिया। कइसे बनाए हस तेला? संगवारी हो, देखत ह? अइसे करना त अइसे हो। अइसे करना। पाए हे ओला, नान कन लइका हे ओहा। हाँ। त अइसे सीधा बता बेटा ना। हाँ, सीधा तो बता दो। संगवारी हो, ये ह ओकर मम्मी ए, ये ह ओकर लइका ए, अउ ये ह पाए हे, ओसने बनाए हे, ये दे हाथ ह, एला अइसे पाए हे ना हिमानी। तो संगवारी हो, हर्षु के ना, हिमानी के ओही बुता रथे, खाली ड्राइंग करत हे, ड्राइंग करत हे, ड्राइंग करत हे त पेन में मत करना हो, शीश में कर, पेंसिल में। संगवारी हो, चला हर्षु ल देखबो काय काय करत हे हा। तो संगवारी हो, इहाँ कुछु कुछु बेचाय आय हवय। ओ, जब पतीला वतीला खाना वाना बनाए के बड़े बड़े हवे हे। अउ हर्षु ह बिचारी ह तो ओकर मुंह फूल गे हे, ए कना फूल गे हे ओदे, तो ओह खुजलात हे कहत हे, अउ खुजाए घलो नइ सकत हे, त पिराही तेकरे लिए ना। अउ परेशान हो गे बिचारी ह पूरा। अउ एकर पापा तो एकदम शाम के आथे, 7 बज जाथे आत ले, कतका बहाना ले डॉक्टर को लेगी। आज जल्दी आही ना, तब लेगे तो कहीं है ना, जाबे डॉक्टर को, हाँ? जाबे कि नहीं जाबे? जाबे? जीभ ला काबर लमाए त। चलाए कर। संगवारी हो, अब एमन ह ना, अभी एमन ला खाना देते हैं, बहुत ज़्यादा भूख हर रही है एमन। देखे, अभी 7 बजे खाइन हवय, दू ठो रोटी दोनों झन खाइस हे, अउ अभी 9:30 बजे फिर भूख लाग गे ना, अब फिर मोला भात दे कहत हे। हर्षु ह नहीं कहत रहिस हे, हिमानी ज़्यादा कहत रहिस ना, चलो भूख लागत हे, तो लागत हे। ये यू भूख हर रही है, महा भूख हर रही है, मन खबड़ी एकदम। बहुत ज़्यादा भूख लागत हे ना बेटी? अउ खा पी लिही, ओकर बाद पढ़ाई लिखाई करही ना, करबे ना। अभी तो का मोबाइल के हेल धरे कभर ला। तो संगवारी हो, हमर व्लॉग में ऐसे ही बने रहिहा। संगवारी हो, अभी अब 3 बजने वाला हे अउ आज ना अभी दोपहर में बहुत ज़्यादा पानी गिरिस हे, त सब पंखा एकदम कच्चा कच्चा हो गे हे। अउ अभी बादर बादर करे छेवे, अउ हमन थोड़ा सा ऊपर में आ गे हन, नीचे में बैठे बैठे रूमेच में एकदम ठीक लागत रहिसे। ए दीदी, वो आगे नीचे गे रहिसे ते हा। नीचे गे रहे तो? काबर? पानी पिए। 10 में केचर केचर जात हस नीचे। पानी पी। पानी पी गया। पानी मा तो खेलो ज्यादा, तबीयत खराब हो जाही। त संगवारी हो, एमन नीचे में खेले बर नी पात रहिस, ओकरे म मार मंझन भर चिल्लइन हवय, "कब जाबो ऊपर, कब जाबो ऊपर?" करके। अउ अभी आइन हे त ओदे खेलत हवय। अउ अभी ना पानी ह गिरे हे त ठीक नजारा मस्त दिखत हे। ए दे ओही मन पहाड़ हे। हाँ, वही दे। मम्मी, वो दे एक ठा घर हे। नहीं, वो मंदिर। हाँ, वो मंदिर होही। ओही सफेद दिखत हे तिहा। दीदी, पहाड़ देखा था? पहाड़? हाँ। त संगवारी हो, अभी अभी मैं हा ना बर्तन वर्तन कुछु मांजे नइ हे, सब परे हे उसने। अउ हाँ? ए पहाड़ी हे, ओकरे बहुते सारे पहाड़ हे। पेड़, पहाड़, कितना बड़का जंगल हे नी वो? जंगल से दिखत हे। लेकिन ओ प्लाट तो रोड होही ना। ओ प्लाट रोड हे। कति हे? ट्रेन होही अम्मा, नी वो? हाँ? ट्रेन नहीं हो, रोड हे अभी, ये छिंदवा, हम लिखे हैं। हाँ? रोड होती मिलही ट्रेन। त संगवारी हो, यहाँ तो अब पानी ह गिर गे ना, अब धान वान बोए हुए सब चालू हो जाही। पानी में खेला थे। अब पानी में मत खेल बेटी, एती खेल, तबियत खराब हो जाही हो। त का गाना गात हस? ई लवा तो जी, गा गा के सुनाओ, हाँ तो। तो संगवारी हो, हिमानी हर तुमन गाना गा के सुनाही, का का गाना गाथे, मैं तो नहीं समझे पाऊँ। ए मन ह भारी बढ़िया बढ़िया गाना ल जानथे, का का, का का। चल आ जा हर तू ए पारा। मम्मी, अति घलो हे ओदे। हाँ, ए पारा ना गाना सुना देते। मम्मी पहाड़िया, मम्मी पहाड़िया एरिया के मना का कहथे, ए घर एक था। हाँ, ए पारा। बोलो। नहीं सुनात गाना। गाना, कौन सा गाना? वो तो का का कहत हस? जागत जागत सुबह हो गई। हाँ। पहिला। हाँ, देख। ठीक है। जागत जागत सुबह हो गई, जल्दी से ले लो चाय, ठंडी हो गई। जल्दी से ले लो चाय, ठंडी हो गई। ये कोन कथे उसने? हाँ, टिकटॉक में देखे। टिकटॉक में देखे। हाँ। मुर्गा बोले सुबह हो गई, जल्दी से ले लो चाय, ठंडी हो गई। काम पे जाना देरी हो गई। हो गई। तो संगवारी हो, इही मन जाने का का गाना गाथे अउ का का नहीं गाए तेला। अउ एमन बहुत ज़्यादा मोबाइल देखथे। अभी पढ़े जही ना स्कूल, तब सब मोबाइल ह बंद हो जही। तब होले अभी कम देखे देथों मोला मोबाइल, खाली मैं ह नहाहा धोहा, ओतकी पहान खाली देखथे ओमन आधा घंटा ज़्यादा से ज़्यादा, ओकरा ज़्यादा नहीं देखन दों। अउ पहली ज़्यादा देखत रही गर्मी में, अउ अब थोड़ा कम करे हे, काबर कि स्कूल जही त पढ़ाई लिखाई चलत हे मन के रोज दिन। त संगवारी हो, अब हमन वीडियो ला यहीं पर एंड करबो। अउ हमर वीडियो ह आप मन ला अच्छा लागिस होही त लाइक कर दुहू, हमर चैनल पर नए होइहा त चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, कमेंट करिहा। अउ फिर से मिलबो हमन दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।